नमस्कार त्रयोदशी महारुद्रजे मारुती रामदास कलिमाजिजे रामदास जना उद्धराया पुनः प्राप्त मूर्ती महाराष्ट्रिया मान गंगा गङ्गातिराते असे पुण्यकोन्दावले क्षेत्रतेथे यजुर्वेदि विप्रगृही जन्मघेति नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यूर्ति नलिम्पे कदा क्रीडा उपाधि विवेके सदा न्यान वैराग्य साधि जया सद्गुरु होय स्फूर्ति नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति समर्थानुयायी तुकारामसिद्ध जया पूर्णवैराग्याध्यात्मबोध तया प्रार्थुनी राममन्त्रासि नमस्कार त्या नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यूर्ति तपे तो सद्गुरु सद्गुरुज्ञानीयांसा वदे वाडवी पन्थया राघवाचा कलिमाजि मन्दावली धर्मभक्ति नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति विदेहापरि चालवो नि प्रपञ्चा मुमुक्षु जनालागि अध्यात्मचर्चा करो बहुलोकते मेलवीती। नमस्कारत्या जशी माऊली ग्रास देते मुलाला तसे ज्ञान पाजी जनाला धरे सारिखी नित्य शान्ति नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यूर्ति किती प्रार्थिती कामना पूर्ण पूर्णभाया भाविति देहव्याधिहराया त्या ब्रह्म चैतन्य ब्रह्मचैतन्यमूर्ती जये गोधना सङ्कटी रक्षिये ले इति जीवन्नोदके तृप्तकेले बहु मन्दिरे स्थापिले नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति बहु अग्नजीवा प्रति उद्धरीले ले तसे नास्तिका सत्पथा लावे समस्ता मुखे नाम हे बोलवीति ब्रह्म ब्रह्मचैतन्यमूर्ति तनु जीर्ण झाली बहु कार्य केले रघु नायके शीघ्र पाचारियेले तदा राम रूपी समाधिस्थ होती नमस्कारत्या ब्रह्म चैतन्य मूर्ति समाधी पहाता समाधान होते तनु कष्टवी त्यासी आनंद देते मनी भाविता कामना पूर्ण होती नमस्कार नमस्कारत्या ब्रह्म चैतन्य मुखे बोलवी सद्गुरु बुद्धिदाता अहं भारहा वागवी कोण माथा जडो भावना रामदासी सदाती नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूति जया जन्मनामात् जयाने सदा वासनामात् जयामुखी सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमोती नमस्कारत्या ब्रह्मचैतन्य नमस्कारत्या त्या जय जय रघुवीर समर्थ जय जय रघुवीर समर्थ जय जय रघुवीर समर्थ